भोजपुरिया समाचार में राउर स्वागत बटुए। हमनी के पहुंचल बानी जाओ विपदा के मार झेल रहल एगो पत्नी के घरे जौन की रोड एक्सीडेंट में ओकर पति के मौत हो गई। वो औरत अपन छोट छोट नान नान लइकन के लेके बस अपन वो बच्चन के देख रहल बिया, टुकटुकी लगा के निहार रहल बिया। वो परिवार में आइल बानी जा। काल रोड जाम भी भइल रहे, परसों माफ़ करब 2 दिन पहले वो एक्सीडेंट के मौत के बाद रोड भी जाम भइल रहे। आक्रोशित लोग रोड जाम कैले रहन। लोग के कहनाम रहे कि जौन मुआवजा के राशि होला ओमे झोल झाल बहुत बटुए। एकर जीता जागता प्रमाण भोजपुरिया समाचार उरा के दिखाई कि कौना तरीका से सिस्टम पूरी तरह से चरमरा चुकल बटुए बिहार सरकार के। आज वो सब दिखाई भोजपुरिया समाचार जब एहवार के आंगनबाड़ी सेविका से बातचीत के लाइव रिकॉर्डिंग सीधे सीधे मना करत रही कि हम मृत्यु प्रमाण पत्र ना बनवाई। जबकि रोड जब जाम भइल रहे तब बीडीओ साहब खुद अपना मुँहे कहनी, एसडीओ साहब आदेश भी देनी कि एकर मृत्यु प्रमाण पत्र तुरंत आंगनबाड़ी के सहायता से बने के चाहिए। लेकिन आंगनबाड़ी सेविका दौड़ा रहल बाड़ी, परेशान हैरान। ओह मृतका के जौन बाणे साला जब बाणे इनका से बातचीत कइल जाओ। आई है रौरा कब से प्रयास में लागल बानी कि बनो? सुबह 7 बजे से हमनी के प्रयास में लागल बन जा। 2 बार 3 बार दौड़ भी चकनिया, वहाँ दौड़ दिहनी जा तो वो फिर ये एथी मिलल ह कि हमनी के ई ना बना पाइम जा। के कहला सही ई आंगनबाड़ी कली हड़ी। तो फिर ओकरा बाद का कहनी है जा? फिर ओकरा बाद ये हमनी के एथी वीडियो साहब भी हाँ वीडियो साहब कहले रहनी, फोन कैनी ही जा। हाँ। तो वहाँ कहनी कि फिर ना अगर करिए तो ये पे कंप्लेंट करा जा। कंप्लेन करा जाए। हाँ माने यही में बाझल रह जा, कंप्लेन करा जा। हाँ, हेने जा होने जा, एने से ओने से वहाँ के बोलता नहीं, एने से यहाँ के बोलता नहीं। यही में दिन भर समय बीतत जा रहल बा। 3-4 दिन के समय बा। हाँ। फिर ओकरा बाद तक कहानी खत्म हो जाई। फिर ओकरा बाद तुप के बराबर। हाँ तब यही तरीका से आदमी परेशान होते होते लास्ट में रोड पे उतर जाता है। हाँ। ओकरा बाद ये बवाल होता। हाँ सोची कि का स्थिति बटुए। ई बेचारे वो बेवा पत्नी के भाई हमें आइल बने कि बहिन के कुछ सहायता करा दी अपना स्तर से। लेकिन आंगनबाड़ी सेविका गइला के बाद का स्थिति बा सुनते बानी। बीडीओ साहब कहतन कि आंगनबाड़ी में जाई, आंगनबाड़ी कहतन कि हम बनाइबे ना करब। आज भोजपुरिया समाचार जब कहलस कि जब रोरा ना बनाई तो ये बताई कि रोरा एक सूचना अपन वरीय पदाधिकारी के देनी है, सीडीपीओ मैडम के देनी है तो ना देनी है। यानी कि ई दबंग टाइप के बाड़ी। ई सिस्टम के दोष बटुए, ना कार्रवाई भइला के दोष बटुए। आज जनता रोड पे उतर रहल बिया। नहीं तो अगर ई प्रोत्साहन राशि समय से मिल चुकल रहित तो ई दिन दशा देखे के ना मिलित। कई लोग के ऐसा बताई का कहब। अरे हमार कहे के मतलब बा कि पहिलका दिन जाम भइल। एजा वीडियो साहब बहिनी घोषणा कइनी, घर में एक चेक दिहनी 20,000 के आ कहनी कि दोनों बच्चन के 2-2 हजार के पेंशन हम कह देतनी। एकरा बाद इनकर पेंशन कह देतनी। एकरा बाद रवा सबके आंगनबाड़ी से वहाँ के देवर आई रहन, बोलनी कि आंगनबाड़ी के बा तो कहले उ कि हम बानी सर, हमार भौजाई बाड़ी, तो इनकर मृत्यु प्रमाण पत्र लोग बनवा दीजिएगा। कहले कि ठीक बा सर बन जाई। सुबह में इनकर भाई गए हैं, साला लगे हैं उनकरा के यहाँ आंगनबाड़ी की हैं के सुशीला देवी नाम हटे। 195 कोट बाटे। उ कहताड़ी कि हम ना बनाई, हमारा अधिकार ना है बनावे के। अच्छा। तो एकरा संबंध में खुद वीडियो साहब से हम बात कही है तो वहाँ कहते नहीं कि आप एक काम कीजिए, डीएम के यहाँ और वीडियो के यहाँ हमारे यहाँ एक आवेदन ला करके दीजिए। अब आवेदनबाजी होखे लागल। अब आवेदनबाजी होखे लागल। जब शुरुआत में ही हाल बा तो आगे का होई, तो सारा सिस्टम जोन बा एकदम भ्रष्ट भी है। लोग कहते काहे रोड जाम होता है, इहे कारण बा। सब ऊपर से नीचे तक सब भ्रष्ट बा। बात कहता कुछ और करता कुछ और। अभी ई शुरुआत में ही हाल बा, तभी आगे का होई अब ऊपर वाला जाना। 4 दिन के चांदनी फिर अंधेरी रात। 4 दिन के आसपास 4 दिन में क्लियर हो जाए। 4 दिन में एकदम क्लियर हो जाए। 3 दिन बीत गए। एगो मृत्यु प्रमाण पत्र खातिर सुबह से बेचारा खैले नहीं खन। सुबह से 4 बार गइले। ई लइकवा के कुछ होई त का करी? दिन भर के भूखल प्यासल धूप में लेके घुमावत नहीं जरवा सबे त का हो की लइकवा के? उ दूसरा के लइका आके अपन बहिन खातिर अपन मरत है। एकर तो मेहरारू हुई, बच्चा हुई, बहिन हुई, माई हो की उ अपना माई बाप के सबके छोड़ के घरे आइल बाटे। उ कर खातिर अपन बहिन खातिर आइल बाटे। त ई लोग कोई सोचते नहीं कि हां ई कौन बड़का पद पर बाड़ी की नहीं की करत है। एगो मृत्यु प्रमाण पत्र ना बना सकेली।
वीडियो साहब के भी बात माने पे तैयार नहीं थे। वीडियो साहब अपने से वो कुछ बोलती तो काहे ना ना, मांग वो करी तो कहले रही हाँ। कि वीडियो साहब फिर हम ओकरा आंगनबाड़ी छोड़- से हम बोल देते हैं। हाँ। अब कहला के बाद भी कोनो असर नहीं किया। फोन तो कैला कहते बड़ी वीडियो की साहब ना बोल ले ओखा हाँ, वीडियो हाँ। साहब ही वीडियो नहीं की बोल ले हाँ, ठीक है। अगर वीडियो साहब बोल ले रहती तो ओकर हिम्मत कर- रहला कि ना करी खाली तो फॉर्मेलिटी तब खाली मतलब फॉर्मेलिटी दिखावे पूरा खातिर करतन फॉर्मेलिटी जा। बा। हाँ, हाँ। वीडियो ऊपर साहब से आके नीचे दिखा तक देंगे। कहते कि भ्रष्टाचार बा। हाँ, ये बाबा थाना प्रभारी कहते हैं कि हम मिल करके पोस्टमार्टम करवा करके सब कुछ करवा करके आप लोगों को अनुदान दिलवाएंगे। इहो हमारा उम्मीद नहीं है कि दिया यहाँ जा। मिल पाई। खाली ऐसे हवा हवाई ई बा। सारे बिहार हवा। गाँव में बाटे बाहर में जाके देखो ना बाहर में देखो कि क्या कर हिम्मत में पार्षद ले ले आ कोर्ट ले ले कचहरी ले ले कौन आदमी है कि कुछ नहीं करत हाँ। तुरंत साइन कर करके देता है हाँ। ये ढेर आंगनबाड़ी में बड़का तू बनल बड़ी हमनियों के बाहर में अरे देखत सिस्टम जाओ में नहीं जा एकदम का भ्रष्ट सिस्टम बम्पर बाटे से नीचे यही तक। बिहार के इसलिए बिहार में ना आदमी के तू बाटे कि हाँ कुछ होत नहीं के जा भाग भाग के आदमी बाहर जाता ऐसा कोरोना आई लाटे कि आप कहता कि ना आदमी नहीं रहो अपन अपने देश में रहो बताई बेवा हो गेलो पत्नी, आ वो पत्नी के भी परिवार के भाई के दौड़ावल जा रहल बा। वो भाई ओकरो बीवी बच्चा बाकी ना वो लड़का के कुछ हो या आजकल ऐसा ही भूखे प्यासे रहता है आदमी के गस्ती आ जाता है कुछ हो जाता है तू कहाँ कमरी के का कर जा थाना प्रभारी आदमी के का करता केहू कुछ करता ना, कम से कम करे के चाहिए न कहूँ राउंड ब्याह कहाँ होती लड़का के लेके जाई का करी हाँ, सही बात बा। वीडियो साहब भी पूरी तरह से एकदम बा- खाली हवा में खाली बतकही कोई नहीं है कि रउर एजे से आंगनबाड़ी से बन जाई और रवा आवेदन लेके थी सर्टिफिकेट लेके रवा आ जाइब आई बचवन के कह देब वहाँ के पेंशन कह देब लेकिन कहीं कुछ ना। अब यही जे ही बुझा जाता कि हवा हवाई बा। लोग कहते हैं कि रोड काहे जाम होता। काहे जाम होता, रोड ऊपर से काहे नीचे जाम तक होता है, भ्रष्टाचार ऊपर बा। से नीचे तक भ्रष्टाचार बटुए। अभी लइकन से बातचीत कइल जाओ, छोट छोट